ओह् समां हा जिसलै घर च कुड़ी दा जन्म होना अच्छा निं समझेआ जंदा हा, ते इक अज्ज दा समां ऐ कि जिसलै घर च कुड़ी दा जन्म होंदा ऐ, सारें गी खुशी होंदी ऐ, की के उ'नेंगी बी पता कि कुड़ी अपने घर दी लाज ते रक्खग, दूए घर जाइयै बी अपना नांऽ रोशन करग। विमेंस डे, विमेंस डे इक दिन जेह्ड़ा कि औरत जात उप्पर समर्पित ऐ। इक मां, इक भैन, इक लाड़ी आखी लैओ, किन्ने सारे रिश्ते नभांदी ऐ इक कुड़ी। ते बाद च जेल्लै अपना ध्यान रक्खने दी गल्ल आंदी ते ओह्दा कोई वजूद गै निं ऐ। सवेरे उट्ठियै रसोई च लग्गना, ओह्दे बाद कम्म बी जाना, कम्म जाइयै शामीं आइयै घर दी बी टैंशन, बच्चे बी पालने ते रुट्टी बी बनानी, ते ओह्दे बाद अपने आस्तै बी टाइम कड्ढी लैना, अपने कम्में आस्तै। ते ओह्दे बाद अस आखने आं कि विमेन गी एम्पावरमेंट दी जरूरत ऐ। में निं समझदी। Women is the power, she doesn't need any empowerment. तुस केह् आखदे ओ? हून वक्त ऐ कि अस नारी शक्ति गी ओह्दा अपना थाह् दे। हून वक्त आई गेदा ऐ कि अस नारी शक्ति गी जेह्ड़ा थाह्र ओह् डिजर्व करदियां न, ओह् देचै। Women deserves power. Give her the power, give her the respect. Happy Women's Day. How was it?